में चानी काटता चानी कैसे आ एकर मलिया अभी गौनो नहीं थे गइले अपू भैया ये स्वतंत्र भैया सुनी तब तो गड़बड़ बात बा तू ही सुनावा ना बगीचा में जाली बिने महुआ बड़ी लकी बाइन करनी रहुआ अरे जिया जिया राजा अरे मजले रहो हो राजा हो जा रच रच के मजा यानी कि सब मजा मारती है चैते में बुझा गई ना हमरा बगीचा में जाली बिने महुआ बड़ी लकी बाइन करनी रहुआ अरे नितेश जी कहतारी नैहर यार ससुरा में भतार जिंदाबाद अरे जिया गोरी के टिकोरा के सावन चीखेला मजन सदियो बा अरे चिखो चिखो वाह मजनुआ बा जिया है अपू भैया माउस टू बी माउस ए नितेश ठाकुर कवि जी व्यास हाँ हाँ होई देखिया छलाल सोहनी के बा ए राम बाबू बा घेरा घेरा काहे स्वतंत्र भाई भैया रहा भैया हाय हाय ए बाबू हई देखत तनी नु एकर फायदा उठावल अरे यही चलते नु गाना ना गई लखिया अच्छा हई आगे सुनी बोलो सुनी गावा नाना गईली एकरे फायदा उठावतारी आय हाय अरे जियो हो ए भैया आहो हाँ? अपू भैया के बगीचा में से छोट टिकोड़ा तुल के काहे खातिर ले गई रही घोरी आमरस ठोपे ठोपे पियावतारी धैले रहो लूक लाग जाई लागता ओकरा बड़ा ख्याल करतिया हो गावा नाना गईली एकरे फायदा उठावतारी घोरी आमरस ठोपे ठोपे पियावतारी मांगे पड़ गई से नु तब बड़ुए याद गोरी के टिकोरा के सावा चीखेला मजन सदियो बा खा जा व्यास अरे पीस द सिलवन पा रहे चटनी चाटी के बा सतुआ संगे खा सतुआ संगे अरे गजब वाह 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 हाय देखी शिवा स्टूडियो में शंकर भैया अपू भैया गार्दा कर रहे ओए चढ़ जा बाबा चैता बाहर टिकोड़ा बा ए व्यास हाँ हमरा शौक होता तो का किरण फूटे से पहले केकरा से भेंट करे जाले कवि जी से किरण फूटे से पहले जाली निकल हो कहीं काहे गेहूं लसराइल बा अच्छा के नितेश से भेंट जाली चल हो
कीरिन फुटे से पहले जाली निकल हो के नितेश से ही भेंट जाली चल हो। चैत के लहर तई है लुटतिया लहरे नइखे लूटत दिल में कूटतिया अरे उहो लूटतिया कहे चंचल इनकर रहो जवानी आबाद गोरी के